चलो शेर हो लाल हो कौनो लड़का यानी कौनो मर्द अपने मेहरारू से बतियावत है। देख भाई भाई हमके मोबाइल लेहले में बड़ा दिन हो गया, मोबाइल लेहले में बड़ा दिन हो गल, हमार फोटो साफ आवत न हो। मेहरुआ कहलस राजा जी अब क्या बात है। ये बात हो समय के मेरे मास्टर साहब बताओ तो कोनो बारात आइल है, सुंदर सुधर बारात आइल है, घरात बारात के लोग बड़ा इत्मीनान से बारात का सम्मान कैलन। बारात का सम्मान भइल, बरतिया खाना खैला, वहर बेटहा जवन हो चल गल बियाह करावे। आ वो बारात में ऑर्केस्ट्रा आयल है। धीमे धीमे कुछ रात बीतल है, 12 से 2 बजल हो, ऑर्केस्ट्रा बंद हो गया। जब ऑर्केस्ट्रा बंद हो गल, हर दुल्हा के बाप बियाह करा के जब बारात में आल, देखल से भाई नाच बंद। और नाचा वाली के बोलौलस कलस का हो, अरे हमके भी हमारा रुपया न देवे के है, सुतला से काम चली, नाच स्टार्ट करा। वो कलश नाच हो गल, नाच खत्म हो गल, नाच अब स्टार्ट होई ना। वो लड़कवा का बाप कल सुना नाच स्टार्ट ना होई तो ठे काम होई बिहनवा का। अरे अइला है बारात करे या कि हमसे बात करे, लेवे में मोबाइल मन लगता हाथ धरे। अइला है बारात कर या कि हमसे बात कर, लेवे में मोबाइल मन लगता हाथ धरे। गोरी फूल झोरी बाड़ू पापा के पारी बाड़ू, गोरी फूल झरी बाड़ू पापा के परी बाड़ू, लगलू पसारे तू तो पियर फराक वाली। गोरी फूल झरी बाड़ू पापा के परी बाड़ू, गोरी फूल झरी बाड़ू पापा के परी बाड़ू, गोरी फूल झरी बाड़ू पापा के परी बाड़ू, लगलू पसारे तू तो पियर फराक वाली।
कैसे रवि दास मोर रोवताड़े भारत के लोगवा अरे रोवताड़े भारत के लोगवा गिरता नया नावा से